रिकॉर्डिंग बाय करमबेल रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कादर हर्षदीप चढ़ल जवानी तूफान मचावे, चढ़ल जवानी तूफान मचावे, लभर के संग चल जबो एबर लगन में शादी न करबत, एबर लगन में शादी न करबत, यरब के संग चल जबो एबर लगन में शादी न करबत, यरब के संग भाग जबो एबर लगन में शादी न करबत, यरब के संग चल जबो। डीजे कादर हर्षदीप 16 सटपलहु 17 चहरले तयन दुल्हा खोजल गे, अब हमरा तू कतबो मनेबे तोहर बात न मनबोगे। 16 सटपलहु 17 चहरले तयन दुल्हा खोजल गे, अब हमरा तू कतबो मनेबे तोहर बात न मनबोगे। बात के बुझिए ना नहीं ठकही नहीं त कहियो चल जबो एबर लगन में शादी न करबत, यरब के संग भाग जबो एबर लगन में शादी न करबत, यरब के संग चल जबो। डीजे कादर हर्षदीप भगल अब बरदास से बाहर बात न तोहर मनबोगे, अब हमरा तू कतबो मनेबे तोहर बात न मनबोगे। भगल अब बरदास से बाहर बात न तोहर मनबोगे, अब हमरा तू कतबो मनेबे तोहर बात न मनबोगे। अशोकल बेला मितवा के संग में नहीं त कहियो चल जबो एबर लगन में शादी न करबत, यरब के संग भाग जबो एबर लगन में शादी न करबत, यरब के संग चल जबो भाग जबो।